चालै है ना वीडियो? ध्यान दे। ते धक्के मार के दोनों नै ता दे है। सारा दरबार देखण लाग रहा है। शकुंतला और भरत। भारत, भारत। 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 हाँ। शकुंतला और भारत। हाँ। कति तावै है। धक्के मार के रोला साहब, हाँ, हाँ। काट दिए भाई। अच्छा, अच्छा। काट दिए तो भाई रोते हुए चले जा रहे हैं दोनों। शकुंतला और भारत। भारत वन में पहुंच गए। उपवन में रोण लाग रहे हैं और इंद्र और हूर मेनका दोनों बैठे हैं। ओहो, ये कनेक्शन उड़ै तै पड़्या है। अच्छा, सारे तो रूमी की कथा होगी भाई। कथा नै याद कर आज तू। तो इंद्र और हूर मेनका, हाँ। शकुंतला और भारत की तरफ लखाती है। हाँ। इंद्र बोला, म्हारा तो भगत दुखी है हूर मेनका आज कोई, और बहुत ज्यादा रोष में है, रोण लाग रही है, नहीं देखे जाते, मैं जाके आऊँ। इतने में हूर मेनका शकुंतला की तरफ लखाती है कि म्हारे भगत बेईमान, तेरा नाश हो जा, म्हारे भगत तो ना कोई, या तो अपनी लड़की। लड़की? हाँ। न्यू लड़की कैसे होगी? बोला, वैसे, ऐसा ही माजना है तेरा। साच्चे महिषासुर तन्नै तंग करे हैं, तो कित्ते जोगा भी कोनी। हाँ। या ऋषि विश्वामित्र की संतान है। हाँ। उस दिन तन्नै सत तोड़न खंदाई थी, मनुष्य के गेल आनंद खेल करया था। हाँ। अर जब या लड़की पेट पड़ी थी, जब पैदा हुई थी शकुंतला, हाँ। अर मैं तेरे मोह में अर तेरे राज में भाज के आगी इसनै तालाब धर के नै। हाँ। चाहे घाम में धर आई, चाहे छां में, मन्नै ना बेरा, मैं तो पहाड़ पे धर कर डाक के आई। हाँ। इसकी बेचारी की किसी ने रक्षा करी होगी, किसी ने पाली होगी, या वा है। और गेल या फिर पुत्र जाम री, पुत्र रोवा राट मचा रहा, मेरा तो द्योता है। और मैं तो जाऊँ, राम राम। न्यू बोला, राम राम तो ना दे, माफ कर दे मन्नै, मेरा गलती होगी। गलती क्या होगी? तू तो हर एक बात नै भूलै है। हाँ। कह, मैं बोला, राजा हूँ देवत्यां का, चक्रवर्ती राजा हूँ मैं। हाँ। तू आग का पुंजड़ का चक्रवर्ती है। हाँ। तू अपनी सल्ताना नै भूल जा, तो मेरे पेट पाड़ के जामी थी मन्नै, सरू का चानस से। हाँ। मेरा खसम भी ना था, उस दिन जामी दिया। हाँ। और तेरे कहणे तै मन्नै ये पाप करे थे। हाँ। मैं तो जाऊँ भाज के, मेरी पुत्री बहुत दुखी है। हाँ। तो वो उड़ै उन दुखियां नै देख के नै हूर मेनका शकुंतला और भारत के पास आ जाती है। हाँ। भारत और शकुंतला कट्ठे होते हैं। हाँ। और वा हूर मेनका। हाँ। न्यू बोली, जावां तो कित जावां? न्यू बोली, तू कौन सै? हाँ। न्यू बोली, माफ करे तो बताऊं। हाँ। घणी गलती में सूं। हाँ। माफ करे तो बताऊं बेटी। हाँ। अगले बता माँ, तू नेम में करावै है, मैं नहीं कहूँगी तन्नै कि हाँ। मैं तेरी माँ। हाँ। माँ है तेरी, तू माँ क्यूकर हुई? बेटी, न्यू तो कहूँ थी, तू मन्नै माफ कर दे। मेरी भी मजबूरी थी, उसका सत भंग करना था, विश्वामित्र के वीर्य से पैदा है तू। ओ मन्नै इंद्र के कहणे तै उसकी हम कैद में हाँ। इंद्र की कैद तै बाहर क्यूकर जावां हम? इंद्र के कहणे से मन्नै सत भंग करण आई थी, बेटी, 10 महीने में तू पैदा होगी, उसका सत तो तोड़ दिया मन्नै। तन्नै मैं गेर के भाज ली, क्यों? मेरे तो लगन उड़ै इंद्र के खाड़े की थी ने, उसका सत तोड़ना तो तोड़ दिया। तेरा ना बेरा मन्नै बेटा के के बीती, आच्छी न्याऊ। आज तू रोती देखी, जब मेरै याद आई है को, या तो मेरी पुत्री है, मन्नै माफ करे। अर कर दी माफी की ते छोड़ देगी हमने के कण्व ऋषि के डेरे में तो उल्टी मैं नहीं जा। हाँ। जाण जोगी रही है ना। हाँ। के कहूंगी जाके कि मेरे धक्के मारे? हाँ। कण्व ऋषि के सोचेगा, हमने के बेरा धक्के मारे, एक तू बदमाशी कर रही थी, करा किसकी संतान ले हांडै है। हाँ। उड़ै मुंह दिखाण की नहीं मैं। हाँ। किधर हूँ? तो ज्यां तै तन्नै कहूँ था, या कथा निरे ऋषियां की भरी है, मांगे राम जी ने घणा पसीना ला रख्या इसमें। अर हकीकत की बात आवेंगी तेरे धोरै। बेगन, बेगन। बेगन। उड़ै चाल कर न्यू बोली, चाल मैं छोड़ूंगी, मेरे दाब भी है, मैं कश्यप ऋषि के डेरे में छोड़ूंगी तन्नै। ऋषि कश्यप सुना होगा आपने? कश्यप सुनी है। कश्यप सुना है ना? सुना है कश्यप ऋषि। कश्यप ऋषि के डेरे पे ले जा है वहाँ। न्यू बोला, महाराज, मन्नै रहना पड़ेगा कि आप मेरी बेटी की परवरिश कर दोगे? न्यू बोला, हूर मेनका, शर्म दिवावै है, ये डेरा ही थारा है। रोण दे बेटी नै, खूब बेटी नै तन मन से राखांगे। तो 6 साल का पुत्र था। और हमेशा किसे का खसन देख लिए, यम राजा धोरै चाल, नल राजा धोरै चाल, भाई विजय सोरठ धोरै चाल, भाई श्री उस जयमल धोरै चाल, 12 साल से घाट किसे की उतरी है ना। अच्छा। इतिहास बतावै है। हाँ। बस 27 दिन में तो हरिचंद की उतरी है। हाँ। और चार घड़ी में राजा मोरध्वज की। हाँ। उन्हें की भूंडी तपस्या थी भाई। हाँ। जे लड़का चीरणा के शान है, हाँ। जब वा चार घड़ी में ना उतरे तो फिर जिंदा कौन रहेगा? हाँ। छोटी तपस्या जो छोटी है, वा मोरध्वज की है। हाँ। और वो सब तै बड्डी है भाई, राणी राजा, माँ पिता मात, आरा धर के पुत्र पे को चला के दिखाओ। हाँ। करया ना मठे। तो उड़े ते वा जैसे तपस्या करे है, अपने भारत को पाले है। और भारत ने ऋषि काश्यप बहुत पहुंचवान भगत है। उसके डेरे में शेर खेलते थे। उस उपवन में से शेर आके न, लड़का जो भारत है, वो रोजाना शेरां में खेलता है। खिलाड़ी करे है, कदे उस पर चढ़ जा है, कदे वो उस पर चढ़ जा है, कदे वो उसने ठा के ले जा है, कदे उनकी कड़ पे बैठ जा है। होते करते 6 साल और बीत गए। जब उस दुर्वासा मुनि का श्राप उतरया, 12 साल में तो उतरे ही बेटी चोद सत्यानाशी का। वो श्राप उतरे है, जब वो मोछ पकड़ लिया, जाल में आ गया, उस तालाब में मछियारा ने जाल गेर दिया। उस तालाब में जाल गेर दे, वो मोछ पेरड़े जाल में आ गया। उनने उठा के चीरा और चीरते ही अंगूठी लिकड़ आई मोछ में से। ओहो। उस अंगूठी ने मोछ निगल गया था। संजोग। संजोग। उस ऋषि की भूल, उस ऋषि का श्राप उतरे है। हाँ। तो वो अंगूठी मछियारे ने देखते हैं, ओह, बोला, मेरे यार, के मोछ की पैदावारी सुसरे की। अंगूठी तो राजा दुष्यंत की है, तो इतना भागवान है, हस्तिनापुर का राजा, करा के इनाम देगा? हाँ। अरे, या अंगूठी तो देख, दुष्यंत लिखा हुआ है इस पे। हाँ। मछियारा तो भाज के दरबार में पहुंच गया, बोला, लो महाराज, या अंगूठी तो आपकी है। हाँ। अंगूठी देखी, देखते चूतड़ लागे राजा दुष्यंत के जाके, ओहो, अपराधी। याद आ गई। ओ बेतुके, वा जनानी तो तन धक्के मार के काढ दी रो पुत्र है, और तेरा तो नाश हो गया। तू तो बहुत ही खूनी आदमी है। या कैसे हुई? या अंगूठी तो शकुंतला ताई दी थी। अरे, वा तो शकुंतला थी, तू तो डूब गया, तने पिछाणी नहीं, अपना आप को कोसता है। दरबारी कहने लगे, महाराज, ये एकदम से के हो गया? ने बोला, बस हो गया नाश, नाश हो गया, मतलब कितने जोगा भी ना रहा। के बात? वो दिन वा जनानी आई थी, मन्ने धक्के मार के काढ दी। अरे, वा धक्के मार के काढ ना थी, वा जनानी सही मेरी थी, सतवंती थी, साची थी। साची थी। अरे भाई, वो लड़का मेरा था। घोड़ा पर चढ़ के व्याकुल होकर राजा टोहने चलता है। तो टोहता टोहता कण्व ऋषि के डेरे में पहुंच गया। उड़े धरी थी, उड़े के करण जा थी वा। फिर दबांदा बन में टोहता टोहता, घूमता फिरता, रात दिन भटकना होगी, कित पावे। तो सुबह सुबह गया, काश्यप ऋषि के डेरे में गया। ओड़े बारणा आगे उस डेरे के, अस्तबल के बारणा आगे दो शेर लड़का खेलण लाग रहा, शेरां में भारत। नजर गई, ओहो, लड़का तो यू, शक्ल तो इसी दिखे है, जाणू दिन शकुंतला गेल हो यू भी तन ताए उ दिन। हाँ। क्यों, अपनी मनुष्य तो पछाणेगा आदमी। और? और वो शेरां में मगन था, उसका लखा दूर, घोड़ा तो दूर डाट दिया, शेरां तो सबने डर लागे है। अब कदी ये शेर मारे पंजा बेट जो गेर ले, तेरे कड़े घुड़सवार बने रहा तू। दूर खड़ा हो गया। पुत्र, आवाज देता है, शेर दोनों लखाए, भारत भी लखाया, को तो घोड़ा वाला तो माणस है। ए, जाओ भाई, जंगल के राजो, तड़के खेलांगे। शेर तो दोनों खंदा दिए। शेर चाले, वो भी घोड़ा लेके चाल पड़ा कि भाई, लड़का के तो बहुत होनहार योद्धा है, शेर कैसे दबा दिए इसने? और शेरां के बीच में कैसे खेल रहा है वो लड़का? तो भरत 12 साल का हो जाता है। दुष्यंत भरत ने पूछता है, भाई लड़के किसका है तू? बोला, अब पूछण काबिल तो किमें सै ना, घोड़ा ले ले, फिर हम तो बता दे, हम तो प्रण पे हाँ। स्याणा हो रहा था। स्याणा हो रहा था, पछाण गया। हाँ। अरे म्हारे धक्के मारे थे, वो ही है ही तो। हाँ। घोड़ा वाला। हाँ। तैने बोला, सुन भाई राजन बात। बोले, हाँ, कौन हूँ मैं, कौन है? हाँ। देखे, मैं भजन करया करूँ शाम सवेरी। हाँ। अच्छा। अर भाई शेरां गेल खेलूं, सूं बुणका केरी। हाँ। अर ओम भजन करूं शाम सवेरी। हाँ। अर शकुंतला माजणनी मेरी, हाँ, आंबण में राख रहा। हाँ। अर इसे इसे माणस देखे हैं हमने, किसे के घर गए, अतिथि ने ना दिया सरणा, हाँ, पैज परण से नीचे गिरणा। हाँ। अर मार के धक्के के पार उतरणा। हम उसकी भी लाग रहा, शकुंतला माजणनी मेरी, आंबण में राख रहा। ओहो। पाप कमाया करें घोरी, पर म्हारी तो इसी आदत सी हो रही। कोई पूछो, उसने उत्तर सुथरा दिया करां, शकुंतला माजणनी मेरी, हम तो भाई बण में रहा। उन्होंने बोला, पुत्र, बताते हैं कि राजा दुष्यंत का आंसू आ गए और उसके लड़के को भर के रोण लग गया। ने बोला, पुत्र, एक बार तेरी माँ मिलवा दे। अक अच्छा का, आज इतना ओ माया भर गया तेरे में, धक्के मार लिया होगा ना तू। ने और अरे पहचान गया पुत्र, बड़े जुल्म करी मन्ने। रोता हुआ राजा दुष्यंत और अस्तबल में जावे है, उड़े कश्यप ऋषि के में शकुंतला बैठी है। माँ, कि हाँ पुत्र, खेल आया? अक हाँ माँ, खेल आया। खेल के आया? कि मेरा पिताजी आ गया माँ, कुछ ना कहिए। हो हो, छोरा, नादान लड़का, कि मेरा पिताजी आ गया माँ, कुछ ना कहिए। इसने तो जो करी, फिर तो हमारे यू आपां बराबर हो जावांगे। इसने करी जो करी, तू ना करिए कि मैं। पायां मूधा पड़ लिया, पैर पकड़ लिए, कोडा हो के। राजा दुष्यंत शकुंतला के पांव पकड़ लेता है। और गलती होगी, माफी दे दे, तू तो माफ करण जोगी सै। ओहो। हाथ जोड़ के पैर पकड़ लूं, तू तो शान धरण जोगी सै। गलती होगी, माफी दे दे, तू तो माफ करण जोगी सै। हाथ जोड़ तेरे पैर पकड़ लूं, तू तो माफ करण जोगी सै। रोने लग जाता है और हरख शकुंतला को भी आ जाता है। लड़का बोला, माँ ना कुछ ना कहिए। न्यू बोली, अच्छा, ये भी सा थोड़ा भूल के न्यू लाग्या करने। कोई बात ना, हम के कहां करने। तेरी जात वीर की मैं जाणू, तेरी छाती के मां घाव होगा। तू हस्तिनापुर ना चाली, तो मांगे के लबद। हाँ। तू हस्तिनापुर ना चाली तो बता मेरा के आसरा होगा। दुख जिसे कुटी में म्हारा तेरा होया था, हाँ, इसा किसे किसे को ब्याह होगा। आज धर्मराज के चलांगे, उड़े म्हारा तेरा न्याय होगा। पुरी में डूबूं चाहे अधम बिचाले रे, मैं डूबूं चाहे अधम बिचाले, तू तो पार तरण जोगी सै। हाथ जोड़ के पैर पकड़ लूं, तू तो शान धरण जोगी सै। गलती होगी, माफी दे दे, तू तो माफ करण जोगी सै। हाथ जोड़ के पैर पकड़ लूं, तू तो शान धरण जोगी सै। देखे, मेरा खोट ना है स्याणी, माफ कर मन्ने। क्यों? उधर कण्व ऋषि के डेरे पे मिले, उस दिन तू छोह रही थी। अर फिर तू उस दिन मन्ने उड़े भरी सभा में, दरबार में मिली, उस दिन तू और भेष में मिली, मेरे पिछाने में ना आई। के करूं मैं? मैं भी मजबूर था। क्यों? और उस दिन भरी सभा में मिली तो क्यों तू गज का घूंघट ताण मिली। वो दिन जात छोरी की दिखे थी मन्ने रो, बिल्कुल अदल पिछाण मिली। और भरी महफल में जाके किसी दुनिया की सक्सर रयोण मिली। होने की चाल ग्यारह का चक्कर रो, गैर बखत पे तू आण मिली। होने की चाल ग्यारह का चक्कर रे, बेबखत पे तू आण मिली। देखे लोक लाज करके तालिए, उत्तम लोक लाज से, ताजिए मुनत दव्यप्त वरुण जोगीस। हाथ जोड़ के पैर पकड़ लूं तू तेरे शान धरण जोगी से। गलती होगी माफी दे दे, माफ करण जोगी से। हाथ जोड़ के पैर पकड़ लूं रे शान धरण जोगी से। शाणी, माफ कर दे। बोला, कर दिया, के बात से? देखे के और इसी कसूती मेरे लोर उठे हैं, क्यों? और तू पारस की बोल मांगे का, सुनने वाले सुनियो भाई, बोल मांगे का क्या कह दिया? और तू पारस की पथरी समुन गंगा जी में धो राखी। देखे तुम थे देखणे जोगी मन्नै आज रह्यो अपने हाथां खो राखी। तू लाखों में चीज अनूठी, बड़ी मुश्किल तै रे पो राखी। तू केसर की तेरी खातिर क्यारी मन्नै हस्तनापुर में रबो राखी। देखिए तेरी खातिर केसर की क्यारी रे हस्तनापुर में बो राखी। तू हिरणी बन के चाल महल में, तू हिरणी बन के चाल महल में, रखू दे चरण जोगी से। हाथ जोड़ के पैर पकड़ ल्यूं तू ते शान धरण जोगी से। और गलती होगी माफी दे दे तू तो माफ करण जोगी से। हाथ जोड़ के पैर पकड़ ल्यूं रे शान धरण जोगी से। शाणी तू सब क्याहें की शान धरण जोगी है। अरे मैं गिर रहा हूँ, मैं किसे ते भी नहीं। मन्नै तो चाहे डुबो ले अर चाहे तार दे, तेरे हाथ में बात। फिर और जती सती का जोड़ा इस दुनिया में, और जती सती की टहल करे, देखियो पति की मुक्ति जब हो से। गृहस्थ की बात, कोई सती जती की और टहल करे तो पति की मुक्ति जब हो से। और इस दुनिया में जती सती का धर्म निभावे देखे, कति की मुक्ति जब हो से। और पति सोच ले सती के बारे में तो सती की मुक्ति जब हो से। देखे 16 आभरण सब श्रृंगार, देखे रति की मुक्ति जब हो से पूरी। 16 आभरण करे बराबर 16 श्रृंगार, उस रति की मुक्ति रे जब हो से। श्री मांगे राम, श्री मांगे राम चणी चिता चंदन की, श्री मांगे राम चिता चंदन की, तू तो मेरी गैल मरण जोगी से। होए, हाथ जोड़ के पां पकड़ ल्यूं रे तू तो शान धरण जोगी से। मेरी गलती होगी माफी दे दे, तू तो माफ करण जोगी से। रो के और राजा दुष्यंत या पुकार करता है, तू कितने शान धर, पर मन्नै माफ कर। तो उस रोले ने सुन के ऋषि काश्यप आ जाता है उड़े। ऋषि काश्यप आन के कहता है कि भाई कौन है तू? तो लड़का 12 साल का जवान हो रहा था भरत। भरत के ऋषि जी, हाँ, आप बहुत बड़े तपस्वी पहलवान हो, आप तो अस्तबल के मालिक हो। बस यू मेरा पिताजी, और माँ को समझाओ, आप तपस्वी हो, कि इसने माफ कर दे। मर्द तो ऐसा ही हो है, सौ सौ खाई कूद जा रहे, वीर अपने प्रण पर आ करे। ने बोली कर दिया माफ। बेटी जा अपने हस्तिनापुर में जा, उड़े तेरी गति है, रानी का दर्जा मिलेगा तन्ने। काश्यप ऋषि ने दोनों माँ बेटा अपना आशीर्वाद दे के नर घोड़े पे बिठा दिए और राजा दुष्यंत भाई हस्तिनापुर में ले आता है। लाकर नर अपना ताज लगा के दरबारी बुला लिए और वो ताज उसके भारत के सिर पर टेक देता है। हस्तिनापुर का राजा भारत और इस देश का जो यो नाम पड़ा। नाम पड़ा, उस दिन से इस देश का ही नाम तेरे का भारत पड़ गया, इतना बड़ा राजा होया वो भारत लड़का। यार फिर दशयंत पटराणी का दर्जा दे के ने के सारे दुख भूल जा, तेरा पटराणी का दर्जा है और अपना सब किम संभाल, तेरा पूत पै ताज सै, जो मन्नै वचन भरे थे, और तू खुश रहो कि मैं आनंद हूँ। आनंद होगी तो मैं तो अपने पापां को नष्ट करने घोड़ा पर चढ़ के और वन में निकल जाता है। उपवन में जाकर ने ऋषि काश्यप वर्गे के डेरे में जाकर ने उड़ै भक्ति करता राजा दशयंत। या कथा भाई आड़ै कथा का वर्णन आले पूरी करया करदे, मांगे राम जी की मैंने सारी जी ला के कथा सुनी थी। आड़ै तोड़ो। बैठा रहता था। भाइयों, इस वीडियो में दो बात मैं अपनी भड़ास काढ़ना चाहूँ हूँ, सुनो ध्यान से। आपने कई वीडियो में देख्या होगा, मैं भाप जाता हूँ आधी दो चार रागनी गाने के बाद, और मैं उठ लेता हूँ, साइड में आ जाता हूँ। उसके पीछे कारण, चाचा रुआ दे है भाई, ऐसी कथा सुना दे है, रुआ दे है, और मेरे बस का नहीं। मैं, आपने देख्या होगा, इब हुंकारे भरण ते भी रह गया था, चाचे के आँख्यां में भी आंसू देखे होंगे। चाचा जिस रोल को करता है, उसको खुद महसूस करके करता है, और महसूस करके पंडित लक्ष्मीचंद जी भी किया करते और मांगेराम जी भी किया करते। ये तो बात थी चाचे की, इनके चरणों में सब कुछ है, इनके चरणों में ही ज्ञान है। अब थोड़ी ही बात आधुनिकता की करूँगा। आजकल जो गाने आ रहे हैं, आजकल जितने गाने बच्चों के आ रहे हैं, मार्केट में हैं, ये ना समझो हम बेवकूफ़ हाँ, हम बेवकूफ़ नहीं हैं, उननै सुना भी हाँ, गुणा भी हाँ, बहुत अच्छे गाने हैं। लेकिन प्रॉब्लम क्या है वो सुनो। सिर्फ और सिर्फ श्रृंगार रस के हैं। श्रृंगार रस जीवन में, आदमी का जीवन ही तो एक फिल्म है, उसमें एकला श्रृंगार रस थोड़ी है, दुख सुख भी आवे हैं, लाभ हानि भी आवे है, हारी बीमारी भी आवे है। हर पहलू को छूने वाले सांग होया करते, और ये बच्चों के जो गाने हैं हर पहलू का नहीं छूते, एक दो पहलू को छू ले हैं। ये गाने बनाने वाले अपना मजबूरी, अपना स्वार्थ, अपना समाज को देखते हुए, भाई बच्चे सुनेंगे, म्हारे लाइक आओगे, फलाना होगा, ढिकड़ा होगा, एक चीज़ का लागे रहे। नहीं भाई, सब कुछ धन नहीं होता, सब कुछ मजबूरियाँ नहीं होती, सारे बंधन तोड़ के ही तपस्या होती है। अपनी तपस्या को पूरी करो। मैं रिक्वेस्ट करता हूँ आपसे, मैं बुराई नहीं कर रहा, तुम सही हो पर अधूरे हो, पूर्ण बनो। चाचा जगदीश का हजारों रागनियाँ याद हैं, इन पर 50 रागनी तो इकट्ठे स्टेज पै आके गवा के दिखा दो। ये तो सीन भी पर तोड़ तोड़ के पूरे करे हैं, एक सीन वहाँ से उठाया, एक वहाँ से। चलो कोई बात नहीं है, समाज की डिमांड है, आधुनिकता की डिमांड है, पर इस डिमांड के ऊपर अपना मसाला डालो भाई। महान कवियों ने डाला है, महान कलाकारों ने पात्र बन के खुद डाला है। तो मैं रिक्वेस्ट करूँगा, मैं इमोशनल होके कह रहा हूँ भाई, जितना भी मैं आई, सदा चाचा नहीं रहना, सदा हम नहीं रहने, सदा तम नहीं रहने। आने वाली पीढ़ी के लिए कुछ दे के जाओ। मैं हाथ जोड़ के इमोशनल होके कहूँ, कुछ ना कुछ दे के जाओ। आपके माइंड में तो है, माइंड में तो जी इतना अच्छा लिखते हो, इतना अच्छा बनाते हो, माइंड में तो बहुत कुछ है, पर उस माइंड को मजबूरियों में मत बांधो भाई। ये रिक्वेस्ट करता हूँ। दादा रघुवीर परसों चले गए भाई, बड़ा रोना आवे है। इब और कोई सा टपक जाएगा, म्हारा बरगा भी चला जाएगा, और को चला जाएगा, क्या बचेगा? ये देखो ना, बचा हुआ क्या है, आगे क्या है? प्लीज। यह संस्कृति। हाँ, इस संस्कृति को, इस ढंग को, इस चीज को बचा के रखो। मैं हाथ जोड़ता हूँ आपसे। धन्यवाद। धन्यवाद। अरे जीते रहे, फिर मिलेंगे भाई। ओ, बोलो जय भगवान।